आरडीएस फैक्ट्री बंद कई वञे सरासरी ज़रदारी खे धोखो ॾिनो वियो। पीपी अॻवान पलवल शाहजी चौधरी मंजूर सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस। पलवल शाह चयो त गुज़िरियल ॾींहुं सरासरी ज़रदारी जे नाले सां आरडीएस जारी थियो ऐं सदर खे ख़बर ई न हुई। बाद में हुकूमत पारां चयो वियो त ग़लती सां थी वई, असां जाली डिग्रियूं ॿुधियूं पर जाली आरडीएस पहिरियों भेरो ॿुधो। पीपल्स पार्टी सलाह ॾिनी त होशियार रहणु घुरिजे। हाणे निजकारी क़ौमी शिपिंग ॾांहुं वञी रही आहे। निजकारी ते पीपल्स पार्टी जो वाज़े मौक़िफ़ आहे। निजकारी ते पीपल्स पार्टी पंहिंजी आवाज़ बुलंद कंदी ऐं क़ौम साम्हूं हक़ीक़त आणींदी। चौधरी मंजूर चयो आहे त खसारे खे नेशनलाइज़ ऐं मुनाफ़े खे प्राइवेटाइज़ करे रहिया आहिनि। हुकूमत खे निजकारी जी घणी तकड़ आहे। पीपल्स पार्टी पीटीआई लीडर खे घर घुराए इज़त ॾिनी। चिनाह ग्राउंड खे अवां भरे न पे सघिया। गारियूं ॾियण बावजूद केपी जे वॾे वज़ीर जो को प्रोग्राम कैंसिल न थियो। पीपल्स पार्टी मेंबरनि जी क़ौमी असेंबली में बाइकाट खत्म करे इजलास में शिरकत। पीपी मेंबर आगा रफीउल्ला चयो त हुकूमत हिकु ॾींहुं आरडीएस जारी करे थी, ॿिए ॾींहुं एहतजाज करियूं था त आरडीएस वापसि थी वञे थो। आगा रफीउल्ला ध्यान चिकायो नोटिस पेश कंदे चयो त वफ़ाक़ी वज़ीर ऐवान में नथा अचनि। जेकॾहिं नियत दुरुस्त आहे त वज़ीर सखर हैदराबाद मोटरवे ते पॉलिसी बयान कनि। अवां जी वारदात जे तरीक़े जी असांखे ॼाण आहे। नालायक टीम सां गॾु कमु नथो करे सघिजे। असां इन मामले ते एहसन इक़बाल ऐं अली खान खां राय वठंदासीं। स्पीकर ध्यान चिकायो नोटिस रिथाबंदी वज़ारत बाबति स्टैंडिंग कमेटी ॾांहुं मोकिले छॾियो। पीपी मेंबर शर्मिला फारूकी नेशनल डेटा रजिस्ट्रेशन अथॉरिटी आरडीएस में वधीक तरमीम जो बिल पेश कयो। संदसि चवणु आहे त नादरा सीनियर शहरियुनि खे शनाख्ती कार्ड ॿीहर जारी करण खां इनकार करे थी। तरमीमी बिल में बुज़ुर्ग शहरियुनि लाइ सुञाणप कार्ड जारी करण जे तरीक़ेकार में सवलायूं तजवीज़ कयूं वयूं आहिनि। सभिनी खे ज़र्फ़ सां वेही नेशनल डायलॉग करणु घुरिजनि। असांखे बाइख्तियार ऐं मज़बूत ट्रैफ़िक निज़ाम घुरिजे। तरक़ी ईअं ई मुमकिन आहे। कानून वारे वफ़ाक़ी वज़ीर आदम नदी थारड़ जो तक़रीब खे ख़िताब चवे थो आर्टिकल 146 चवे थो त मज़बूत लोकल गवर्नमेंट सिस्टम हुजणु घुरिजे। इख़्तियारनि जी मुंतक़ली बल्दियाती निज़ाम लाइ ज़रूरी आहे। पाकिस्तान ऐं गॾियल अरब इमारात विच में प्री इमिग्रेशन क्लियरेंस मुआहिदे ते इत्तफ़ाक़। वफ़ाक़ी घरू वज़ीर मोहसिन नक़वी सां गॾियल अरब इमारात जे वफ़द जी डायरेक्टर जनरल कस्टम्स ऐं पोर्ट सिक्योरिटी जी अॻवानी में मुलाक़ात। पाक यूएई लाॻापन गॾियल सहकार ऐं इमिग्रेशन बाबति ख़्यालनि जी ॾेवट। घरू वज़ीर चयो आहे पाकिस्तान ऐं गॾियल अरब इमारात जे विच में प्री इमिग्रेशन क्लियरेंस जो बाज़ाब्ता मुआहिदो कयो वेंदो। नओं निज़ाम पहिरीं मरहले में पायलट बुनियादुनि ते लागू कयो वेंदो ऐं कराची एयरपोर्ट खां शुरू थींदो। प्री इमिग्रेशन क्लियरेंस तहत मुसाफ़िरनि जी इमिग्रेशन ऐं ॿियनि ज़रूरतुनि जी तस्दीक पाकिस्तान में मुकमल कई वेंदी। निज़ाम लागू थियण खां पोइ मुसाफ़िरनि खे गॾियल अरब इमारात पहुचण ते इमिग्रेशन जे ढिघे अमल मां गुज़रण जी ज़रूरत न पवंदी। मुसाफ़िर घरेलू मुसाफ़िरनि वांगुरु सिधो एयरपोर्ट मां ॿाहिरि निकिरी सघंदा। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह पारां खातनि खे जारी तरक़ियाती रिथाउनि जी रफ़्तार तेज़ करण जी हिदायत। वॾे वज़ीर मुराद अली शाह जी सदारत हेठि सिंध काबीना जो इजलास। 18 नुकाती एजेंडा ते गौर। वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो आहे त तरक़ियाती बजट खे बहितर नमूने अवामी भलाई लाइ इस्तेमालु करणु सिंध हुकूमत जी बुनियादी ज़िम्मेवारी आहे। सिंध सरकार कराची लाइ 83 अरब रुपए जो तरक़ियाती पैकेज ॾिनो आहे, जंहिं तहत शहर में बुनियादी ढांचे खे बहितर बणायो वेंदो। FWO कराची में समूरनि वॾनि तरक़ियाती मंसूबनि ते कमु कंदी। ट्रांसपोर्ट, रोडनि, नेकाल निज़ाम, पाणी ऐं सिहत सां लाॻापियल मंसूबा मुकमल थियण सां कराची दुनिया जे बहितरीन शहरनि मां हिकु बणिजी वेंदो। फरवरी ते कंहिंखे बि फीथा रोक हड़ताल करण न ॾिनी वेंदी। कराची में 9 मई जहिड़नि वाक़िअनि खे ॿीहर विझाइण जी ख़तरनाक कोशिश कई वई। अहिड़ियूं हरकतूं न रुॻो अमन ओ मान लाइ ख़तरो आहिनि पर जमहूरी अमल खे बि नुक़सान पहुचाइनि थियूं। कराची दौरे ते केपी जे वॾे वज़ीर जी इज़त ॾिनी ऐं संदसि महिमान नवाज़ी कई।
सरकारी प्रोटोकॉल ॾिनो। केपीजे वॾे वज़ीर इल्ज़ाम मढ़ियो त सिंध सरकार अवां खे रोकियो, अवां खे ट्रैफिक में रोके सिंध सरकार खे कहिड़ो फ़ाइदो थियो। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमन जी प्रेस कॉन्फ्रेंस। संदसि चवण आहे त तय थियो हो त कहिड़नि इलाइक़नि जो दौरो करणो आहे ऐं किथे नाहे वञणो। तय थियण बावजूद हू मना कयल हंधनि ते वियो। निमाइश चौरंगी वटि पीटीआई कारकुननि पुलिस ते पथराव कयो। सिंध हुकूमत सबर ऐं तहमुल खां कमु वरितो। हुकूमत संभती करे सघे पई। पीटीआई जो क़ौमी धारा में अची दुरुस्त करण जो मूड नाहे। दहशतगर्दी के वाक़िअनि में अफगान शहरी मुलविस आहिनि ऐं पाकिस्तान में सहूलतकार हूंदा आहिनि। केपी में अफगानिस्तान की दहशतगर्दी जा सबूत आलमी तौर ते साबित थिया आहिनि। पाकिस्तान इंटरनेशनल फोरम ते ॿुधायो आहे त भारत ऐं इसराइल अफगान सरज़मीन पाकिस्तान ख़िलाफ़ इस्तेमाल करे रहियो आहे। टांक में पुलिस स्टेशन ते ड्रोन हमलो थियो। छा पुलिस ड्रोन हमलो कयो? ड्रोन ज़रिए बारूद जो इस्तेमाल टेक्निकल माण्हू ई करे सघे थो। केपी जे गवर्नर फैसल करीम कुंडी जी पिशावर में प्रेस कॉन्फ्रेंस। संदसि चवण आहे त IDPs लाइ कदम खया पिया वञनि। सिंध सरकार सोहेल आफरीदी खे मुकमल प्रोटोकॉल फराहम कयो। केपी जे वॾे वज़ीर जी कराची में रवैये ते हैरानी थी। सिंध हुकूमत जो ख़ानगी शोबे खां ज़रई बीज ख़रीद करण बदिरां हारिन खे सरकारी तैयार कयल मयारी बीज सस्ते अघनि ते फराहम करण जो फ़ैसिलो। सिंध सीड कारपोरेशन जे समूरे सूबे में मौजूद ज़रई ज़मीन जी जियो मार्किंग कराइण जो फ़ैसिलो कयो वियो। सिंध सीड कारपोरेशन जी कारकर्दगी जो जाइज़ो वठंदे ज़राअत वारे वज़ीर मोहम्मद महर जी सदारत थियल इजलास। सूबाई वज़ीर चयो आहे त सिंध सीड कारपोरेशन जे समूरे सूबे में मौजूद समूरी ज़रई ज़मीन जो जियो मार्किंग कराई वञे। हारिन खे सिंध सीड कारपोरेशन ज़रिए सरकारी मयारी बीज सस्ते अघनि ते फराहम कयो वञे। घोटकी मां 120 एकड़ ज़मीन कब्ज़े मां आजी कराए उते कणक पोखी वई आहे। परॾेही वज़ीर इसहाक डार ऐं ईरानी परॾेही वज़ीर अब्बास इराक़ची विच में टेलीफोनिक राब्तो ईरान जी मौजूदा सूरतहाल ते ख़्यालनि जी ॾेवट। ॿिन्ही अॻवाननि में वेझे राब्ते में रहण ते इत्तफ़ाक़। पाक ईरान सिफ़ारती लाॻापा जारी रखण जे अज़्म जो वर्जाउ। कंडे गुलाम हैदर बरसां उर्डी विगे बारडो फोत गोठ हाजी आदम ख़ासकेली में उर्डी में वरतल 4 वरे जो शाहज़ेब ख़ासकेली हयाती विञाए वेठो। ॻोठाणनि जो चवणु आहे त ॻोठ में वधीक 5 ॿार उर्डी में वरतल आहिनि। डॉक्टरनि जी टीम उमाणे बीमार ॿारनि जो इलाज करायो वञे। पाकिस्तान की न्याणी MMA फाइटर अनीता करीम दुनिया में मुल्क जो नालो रोशन करे छॾियो। हुनजा जी अनीता करीम इन्फिनिट चैंपियनशिप इवेंट की 52 किलोग्राम कैटेगरी जो टाइटल खटे वरितो। अनीता करीम पाकिस्तान में पहिरीं पेशेवर औरतुनि जी MMA फाइट जो टाइटल खटे तारीख़ रक़म कई। अनीता करीम फाइनल मैच जी पहिरीं राउंड में ईरानी फाइटर प्रीसा शम्स आबादी के नॉकआउट कयो।